सर्वविघ्नहरस्तस्मै गणाधिपतये नमः। अञ्जनानन्दनं वीरं जानकी शोकनाशनं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये। नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरये। प्रभविष्णवे श्रीवैशम्पायन उवाच श्रुत्वा धर्मानुशेषेण पावनानि च सर्वशः युधिष्ठिरशान्तं पवित्राणां पवित्रभ्यो मङ्गलानां च मङ्गलः वत्सलो वत्सलो वत्सी रक्तगर्भोदनेश्वरः कर्मकुर्मकृद्धर्मे सदसक्षरः अविज्ञाता समस्ताशो गवस्तिदेवी महावराहो गोविन्द सुषेण कनकाङ्गी भूयो कविरो दयागणं हरिं अप्रमेयमच्युतं समस्तवेदं भक्तिमप्यदिव्यदृष्टिगोचरं त्वदीन्द्रियं तत्त्वमेकमद्भुतं समस्तजीवजीवनम् एकरं न चिह्वमाश्रये दयागणं हरिं दानवारिपोषणं सुरारिवंशशोषणम् इन्द्रियेशमिन्द्रियापतिं व्रजवासिनं कादिशीमगीयनाथहरं सुमुखं सततं प्रणमामि सुधीन्द्रयतिं शरणागतरक्षण सरस्वतीनं रघुनाथपदाम्बुजभृङ्गवरं सुप्रतीन्द्रयते करकञ्जभवम् वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकं तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकं लम्बोदरं पञ्चमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं दूर्मवर्णं तथास्तकम् मुकुन्द मुरारे रामकृष्ण हरि मुकुन्द मुरारे पाण्डुरङ्ग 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 हरि पाण्डुरङ्ग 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 हरि मकर कुण्डलधारे भक्तबन्धु शौरे मकर कुण्डलधारे भक्तबन्धु शौरे मुक्तिदाता शक्तिदाता विठ्ठलधर अंजना विनायका श्रीकार वंदना विनायका श्रीकार वंदना तुझीच्या पूजा तुझी प्रार्थना तुझीच्या पूजा तुझी प्रार्थना विनायका श्रीकार वंदना सद्गुरु समर्था
जय राम जय जय राम श्री राम जय जय राम। गुरु महाराज गुरु महाराज गुरु महाराज गुरु महाराज जय गुरु महाराज गुरु महाराज गुरु महाराज जय गुरु महाराज गुरु महाराज गुरु महाराज जय गुरु महाराज सुधींद्र तीर्थ गुरु महाराज जय गुरु महाराज सुधींद्र तीर्थ गुरु महाराज जय गुरु महाराज गुरु महाराज गुरु महाराज जय गुरु महाराज गुरु महाराज गुरु महाराज जय गुरु महाराज सुधींद्र तीर्थ गुरु महाराज जय गुरु महाराज सुधींद्र तीर्थ गुरु महाराज जय गुरु महाराज गुरु महाराज गुरु महाराज जय गुरु महाराज गुरु महाराज गुरु महाराज जय गुरु महाराज सुधींद्र तीर्थ गुरु महाराज जय गुरु महाराज काशी मठ के गुरु महाराज जय गुरु महाराज गुरु महाराज गुरु महाराज जय गुरु महाराज गुरु महाराज गुरु महाराज जय गुरु महाराज सुधींद्र तीर्थ गुरु महाराज जय गुरु महाराज काशी मठ के गुरु महाराज जय गुरु महाराज गुरु महाराज गुरु महाराज जय गुरु महाराज गुरु महाराज गुरु महाराज जय गुरु महाराज सुधींद्र तीर्थ गुरु महाराज जय गुरु महाराज सुधींद्र तीर्थ गुरु महाराज जय बोलो श्रीमद सुधींद्र जय। तीर्थ स्वामी गुरु महाराज की जय। काशी मठाधीश की जय। काशी मठ संस्थान की गोविंदा। सनातन धर्म की वेदव्यासा बादरायण गोविंदा वेदव्यासा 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 पाहि माम् वेदव्यासा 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 रक्ष माम् ज्ञानदाता अभयदाता वेदव्यासा पाहि माम् भक्तिदाता मुक्तिदाता वेदव्यासा रक्ष माम् वेदव्यासा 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 पाहि माम् वेदव्यासा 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 रक्ष माम् ज्ञानदाता अभयदाता वेदव्यासा पाहि माम् भक्तिदाता मुक्तिदाता वेदव्यासा रक्ष माम् बद्रीनिवासा बादरायण वेदव्यासा पाहि माम् वेदव्यासा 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 रक्ष माम्
वाल्केश्वरांतू विराजमान जो परमपूज्य श्रीमद माधवंती स्वाम्याला दिव्य चैतन्याचे उडगास कोरनो परमपूज्य श्रीमद वरदिनी स्वाम्याला वृंदावनाचे उडगास कोरनो परमपूज्य श्रीमद सुकृदिनी स्वाम्याला वृंदावनाचे उडगास कोरनो आमगेल्या मठाधिपती श्रीमद सुधींती स्वाम्याला दिव्य भव्य पूजनीय चरणाक साष्टांग वंदन कोरनो तांगेल पट्ट शिष्य श्रीमद संयमिंती स्वाम्या चरणाक वंदन कोरनो आयच्या आमी सभा कार्यक्रमो स्वाम्याला अनुमती घेवन आमी प्रारंभ करताची प्रथम जावन आतां भटमामांक वेद घोष केतरे हांव प्रार्थना करता कृष्ण भटमाम विजय भटमाम सुधाकर भटमाम वेदव्यास भटमाम आनी रामचंद्र भटमाम हांणी वेदघोशाक थंय माईक करे सर्वांनी उठान राबका म्हणून विनंती. विनंती परं पश्येमाक्ष्यभिर्यत्राः स्थिरैरङ्गैः सुष्ठुवां हस्तनोभिर्व्यः क्षेमदेवहितं यदायुः. ॐ स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवा पूषा विश्ववेदाः स्वस्ति न सार्ष्यो अरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पतिर्ददातु. ॐ सहना भवतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ॐ शान्ति शान्ति शान्तिः. ब्रह्मान्ता गुरुवः साक्षातिष्ठं दैवं श्रियःपतिः आचार्या श्रीमदाचार्या सन्तु मे जन्म जन्मनि. श्रीमद्माधवेन्द्र तीर्थ गुरुभ्यो नमः. श्रीमज्ञानेन्द्र तीर्थ गुरुभ्यो नमः. श्रीमद्भुवनेन्द्र तीर्थ गुरुभ्यो नमः. श्रीमद्वरदेन्द्र तीर्थ गुरुभ्यो नमः. श्रीमत्सुकृतीन्द्र तीर्थ गुरुभ्यो नमः. श्रीमत्सुधीन्द्र तीर्थ गुरुभ्यो नमः. श्रीमत्संयमेन्द्र तीर्थ गुरुभ्यो नमः. आम्ही सत्यनारायण देवाल पूजा आज 21 वर्षपासून करण्यात आसच. सुरेक सूर करतना आमगेल पूजा सान नंबर जाता आसले तेन्ना आमगेल जर्नी सवय आसलेची जाल्यार वर्स वर्स वता वता देवाल पूज करता करता आमगेल जनान तो मस्तो देवाल वरी प्रीती वाडून येवन आज आमगेल समाज ठाणा तो एक बलिश्ट जाला. त्या मात्राने देवाल आराधन करता करता आमगेलान भितर पुराण म्हणे प्रगती जाल्लो आमकां दिसून येता. जाल्यार विशेष कसं म्हळ्यार आयचे सत्यनारायण पुजेचे संदर्भार परमपूज्य श्रीमद सुधींती स्वाम्याक तांणी वाशीन तो चातुर्मासा बैसले वेळार आमी समाजाच्या कमिटी मेंबर्सान वचून स्वाम्या लागीं मागून घेतलें, स्वामी तुमी ह्या वर्सा आमगेले सत्यनारायण पुजेचे समारंभान तुमी येवन आमकां आशिर्वाद कोरका म्हणून आमी प्रितीन श्रद्धेन मागून घेतलें. आमी मागून घेतले कुडले स्वाम्यान तत्क्षण जायत रे म्हणून आमकां एक आशिर्वाद केलो. आमकां सगळ्यांकय भारी संतोश जालो. जाल्यार हो कार्यक्रम वैभवार कोरका म्हणून आमगेल्या मनांत तेन्ना दिसून आयलें. आमी इमिडिएटली